मैं तो ठीक सूं। एक बात समझ में कोनी आई। जी। अत्ता दिन का कड़े गया था? अजी, मैं तीरथ करबा गियोड़ो सो। हैं? तीरथ। तीरथ? कत्ता दिन सू? 12 महीना सू ऊपर आएगा। जदी दिख्या कोन्या। दिखा कइयां, तो भगवान की शरण में गियोड़ा सा। फिर? भगवान की शरण में भी दो प्रकार सु जाया करे से। कइयां? एक तो वो जावे जो, जो जार पाछो आ जाए, एक वो जावे जो, जो कदे वापिस लौट री कोनी आवे। तो मैं वो गयो तो जो जार पाछो आ गो। अच्छा, काई काई का दर्शन कर लिया? दर्शन तो बस एक ही देवता का ही से। कुण सा का? हैं? कुण सा का? ब्रह्मा जी का। तो ब्रह्मा जी का दर्शन करिया? आसपास थोड़ी जो, तो ठेठ बड़े जार से, पुष्कर में जार से, राजस्थान में पुष्कर। अच्छा, पुष्कर गया थे? बस ब्रह्मा जी को मंदिर एक ही छे पूरा विश्व में। फिर? पुष्कर में गियोड़ा सा, मैं सोचो मैं कि एक पंथ दो काम में जाएगा। दूसरो और कुण सो छो? तीरथ को तीरथ, और एक मेरे बूढ़ड़े ऊँट छो, मेरा दाऊ जी का, मेरे दादो जी को नहीं जो के दादो। हाँ। भी दादा का डाई जमाएड़ो सो। तो ऊँट को के करबा गया था बड़े? आटो सांटो करबा गया सा। नयो ऊँट लेबे? देखो मेरी बात सुनो, पुष्कर को मेलो यां को लागे से, बड़े मनक ने छोड़ सब चीज को आटो सांटो होया करे से। आदमी को आटो सांटो कोनी हो बटे। अच्छा, फिर? अब भाई बटे ऊँट ने लेर चले गो। हाँ। अब तू सोच रही होगी कि 12 महीना पहले, अत्ता दिन पहले कियां गया पुष्कर, तो यार ही 3 के 4 घंटा को, 5 घंटा को रस्तो मान लियो। सही है। मेरे दादा को जो ऊँट सो, हाँ। बीकी स्पीड अत्ती ही कि 24 घंटा में मात्र 1 ही किलोमीटर चाले सो। 24 घंटा में 1 किलोमीटर? बस अत्ती स्पीड ही बीकी। 1 किलोमीटर को जियां ही वो पिल्लर आयो और बटे गोडी गाल और पसर जाए छो, कोई टेंशन ही कोनी आगे। आगलो जाणे छो? नहीं, बिना नाप चोप के कोई हिसाब हुई आती, क्योंकि ऊँट यां को छो। हाँ। केवल नाम को ऊँट छो, बाकी दिक्कत में तो यां लागो जियां कोई देसी रोजड़ो फरे। ऊँट भी छो कोन्या? नहीं, ऊँट ही हो। फिर? नाड़ ही, अच्छा। पूंछ ही, पर? चारू पाँव हा, पेट हा, लेकिन पीठ नहीं थी। ऊपरा जो वो थूप कोनी गोल गोल सी, हाँ। वो ही कोनी, आगला खत्म सी। फिर वो छो काई? ऊँट ही छो। आज को छोड़ी तो तन काई ध्यान, मेरा दादाजी का जमाना को छो, दादाजी का ब्याह में आएड़ो, दादाजी का ब्याह में आ लियो, मेरो दादो बैठ दियो बी पे, मेरो बाप बैठ दियो और बाप के पाछे मैं बैठ गो। फिर बदलो कियां करियो उको? आगे तो सुनो। सुनाओ। जय ही पुष्कर मेला में पहुंचो। हाँ। और पुष्कर में जाते ही देख्या जो भाई बड़ा तो अलग-अलग स्टाइल का ऊँट आएड़ा। कोई नागौरी, कोई बीकानेरी, कोई जैसलमेरी, कोई जोधपुरी, कोई हरियाणवी, कई तरह का अलग-अलग घोड़ा घोड़ी ऊँट आएड़ा। हाँ। अब मेरा ऊँट कानी तो कोई देखे ही कोन्या। फिर? क्यों नहीं देखे? क्योंकि ऊँट न ऊँट को नाम। मैं भी सोचो रहा मैंने कि ऊँट ने सजावट करा, बिना सजा सजूर में बढ़िया ऊँटा का बीच में रख दियो, लेकिन एक भी कोई व्यापारी यार मेरे से संपर्क कोनी करियो। क्यों? क्योंकि ऊँट को सिस्टम ही खराब हो, 1 किलोमीटर चाल तो आगलो। फिर थे काई करिया? मैं हार थाक कर मैंने की ब्रह्मा जी का दर्शन कर लिया, पाछा ही घरां चालो। सही जे। मैं मेरा आला ऊँट ने गाड़ी में जो लियो और मैं पाछो रवाना हो। फिर? जय ही रवाना हो और मैंने बेरो सो के भाई एक दिन में मात्र 1 किलोमीटर चाल गयो। मैं गाड़ी में सो गो शाम का ही, रात में मैं सो लियो, अपना नींद काट दो, क्यों खराब करा नींद। वो रात भर में 1 किलोमीटर चाल्यो। और देख्यो तो ऊँट तने जो जयपुर कानी रस्तो तो पकड़्यो कोनी, बेटे पीथा वाला को रस्तो पकड़ लियो अलग ही। कुण सो? अटी मेड़ता साइड में, नागौर साइड में जाबा को। अच्छा, फिर? बड़ा, बड़ा, बड़ा ऊँट का रेत का टिब्बा। बांका मायने में दिन निकल्यो, मने आंख्यां खुली और मैं देख्यो रे दिन उग आयो, मने की कड़ा आगा। जो देख्यो बड़ा बड़ा रेत का टिब्बा, बड़े ऊँट बढ़िया बैठ्यो बैठ्यो बो गाल रियो। बो गालबा को मतलब समझे? आराम करियो। मैं देख लियो, दिन उग आयो। फिर? जयां ही मैं देख्यो, अरे ये जो कैमरा कोनी लाग रहा अपने? हाँ। अयां का एक अंग्रेजनी हाथ में कैमरो ले मेली। अरे अयां को? हाँ, अयां को ही तो छोटो मान लियो ये हाथ को। हाँ। वो हाथ में ले मेली, बीके सागे एक अंग्रेज और साथ में, दोनों फोटो खांच रिया। सर्दी को टाइम, सुबह सुबह को टाइम हो, तो छोटा छोटा कपड़ा पहर मेल्या, टोपी वोपी घाल मेली माथा पे, चश्मा लगा मेली, रो फोटो खांच रिया। Oh, this nice, very sweet. वो ऊँट मां को जिया इयां करे के मुंडा ना। जियो ही वो अंग्रेजनी बीका मुंडा का कन्ने ल्यार फोटो खांचे। मैं देख्यो, मैंने की बड़ो जो कोई सिस्टम बना मिल्यो से। के बात कोनी, मैंने की थोड़ी देर होई, फोटो खांच लिया बाद मैं ऊँट कन्ने जार, मैं बीको रस्सो पकड़ी यार, मैं खड़ो हो गयो, मैंने की ला मेरी भी खांच ले। तो मैंने कहा, "Excuse me, side, please, side." मैंने की यार, म्हारा हूँ ज्यादा ये ऊँट की कीमत आ समझ रही से, मैंने की बोल। कोई बात कोनी, मैंने की ठीक ले, खींच ले। दिन का 11-12 बज गया, वो फोटो खांचती थक नहीं। अच्छा, फिर? किस्मत की बात देखो, जो ही गर्मी पड़ी, अरे तावड़ो पड़बा लाग्यो और गर्मी ऊँट में जो अंग्रेजनी, बीके पसीनो आयो। अंग्रेजनी स्टाइल में बोली, इंग्लिश में। कइयां बोली? Oh, India is very hot, anyway, total पसीना ही पसीना। मैं समझ गयो, मैं ग्याली ने गर्मी लाग रही से। मैं के, अब बनेगो आपणो काम। हाँ। अंग्रेज आयो, "एनी भाई प्रॉब्लम?" "माई लुगाई is very danger, excuse me, पसीना ही पसीना।" लुगाई डेंजर? नहीं, लुगाई नहीं, मतलब माहौल डेंजर। अच्छा। गर्मी पड़ी ना तो माहौल डेंजर। पसीना ना दे। अगर मैं कि भाई गाड़ी में तो बैठा लूंगा मैं, एक सवारी का 50,000 लागेगा। फिर? अंग्रेजां ने घणा ही लूटा, मैं कि आपने ही लूट लियो। सही जे। दोन्नी जणा 1 लाख रुपया को किरायो तय कर गाड़ी में बैठा लिया। हाँ। जै यही गाड़ी में बैठा या, रवाना या, और दोन्नी जणा बैठे, इंग्लिश में बोली, और लुगाई घणी बोले, अत्ती बोले सा, पूछो मत। मन्ने काई केवे लागी, तन्ने ध्यान है? काई की? "बाबा, this is विकल्प, यो साधन काई है?" हाँ। अरे मन्ने की, यो रेगिस्तानी जहाज है। अच्छा। मैं की, "this is रेगिस्तानी जहाज।" अब वो केवे लागी, "Oh, engine is very hot and seat is short." आगे को ऊंट को ढांचो देख कर की के भाई, वो इंजन तो जाडो है, सीट पाछे छोटी सै। मैं क्यों, तन्ने ध्यान कोन्या बावली, यो रेगिस्तान है, मैं क्यों, यहाँ का जहाज चाले जड़े। थोड़ी देर आगे की यार ऊंट ने लागी प्यास, वो नाड़ नीची कर पाणी पीवे लाग्यो और अंग्रेजनी कही, "ओ बाबा, excuse me, what is this? यो काई हो रियो है?" मैं की, "शांति रखाण माका, इंजन में डीजल घल रियो है," मन्ने की। अंग्रेजनी फिर चानी होगी। फिर? जइयां ही थोड़ो वो ऊंट जो पाणी पीतो रियो, ऊंट की आदत थे जाणो कर, राधिका जी, काई काई काम करे। काई काई? पाणी पिए जणा, अइयां ध्यान पड़ जाए कि भाई, अटे ऊंट पाणी पी रियो, चुनाव चिन्ह छोड़ जावे वो। कुण सो? वो बटे खड़ो खड़ो ही पेशाब करवे लागो। जइयां ही ये चौड़ा टांगड़ा कर सिंगल दियो और अंग्रेजनी बोली बैठी बैठी, "ओ बाबा, diesel stop, anyway your diesel is best, yes." मैं देख्यो और मन्ने की समझ गया, आली के चक्कर पड़ गो कि बाबा ज्यादा डीजल मत घालो, थाका इंजन में सु डीजल लीकेज हो रियो है। अरे मन्ने की, बावली हो रही सै के, वो तो ज्यादा घलीज गो इंजन में, जो मैं की इंजन एयर निकल रियो सै मेरे साइड में सु। कोई बात कोई ना, बटे भी छानी कर दी। अब अंग्रेजनी फिर वो ऊंट काई करो बेटो, पेशाब करतो करतो वो गोल गोल मींगणा और पटक्या छोटा छोटा। वो जियां ही दो चार मींगणा नीचे पटक्यो और अंग्रेजनी फिर बोली। काई बोली? "बाबा, योर जहाज is blast." के थाको इंजन फूटगो अब तो। मैं की भाई अब काई समस्या आ गई? हाँ। के थाने ध्यान कोन्या की your engine is छर्रा कटोरी is game पकान। के ऊपरा सु छर्रा कटोरी आगा अब तो भीतरा सु के। मैं क्यों, टेंशन मत करे, तू रिजर्वेशन में बैठी है, मैं की जनरल की सवारियां तो नीचे उतर रही, जो चानी मुंडी बैठी रहे। ऊंट की आदत खराब, कदे भी सारा मींगणा नीचे नी पटके, चाहे एक ही राखो, पण सबूत का तौर पर राखे। वो ऊंट जियां ही मींगणो, और के अंग्रेजनी बोली, "बाबा, एनीवे टोटल सवारी is come on and one सवारी is back." के सारी सवारियां नीचे आ गई, एक पाछी क्यों गई? अरे मन्ने के तन्ने ध्यान कोन्या, म्हाके कंडक्टर साहब आ देख गया भाई, सारी सवारियां नीचे उतरी कि नहीं उतरी। अइयां की हादसो होयो राधिका जी। अच्छा, या यात्रा कर रहा थे? हाँ, अब यात्रा कर रहा है। जब भी टेम लागो। टेम तो लागो भी, एक बात बताओ। हाँ जी, पूछो। थे भी तो राम श्याम कर लियो, देखो थाके, देखो क्या बैठड़ी से। आंसू ही करूंगी मैं। हाँ, वो तो बिल्कुल मेरे को पता है कि अटे की डिपार्टमेंट थाने ही देवे ना, क्यों? सबसे पहले नारी शक्ति। हाँ। राम राम मेरी मातृशक्ति। ए, ज्यादा खागी के? राम राम कर लियो, राम राम। हाँ, ठीक है, और वाली हो रही है। थे बुलाओ। अब तो ही है। नहीं, थे बोलो राम राम। माँ के तो राम कहीं तो आसाराम काट दिया, मैं तो पक्का आदमी था। आसाराम तो बैठ गए एक जगह। ना, बोलबा की बात से। हाँ। अरे राम राम भाईड़ा। देख, 500 रुपया। अपना कुर्सी कम तो राम राम। कतरी कोशिश कर ले, कतरी कोशिश कर ले, काई भाल नहीं पाड़े, ये यहीं रहेगी। खूब भार पाड़ रही छे। देखो राधिका जी, म्हारी बात सुनो। हाँ जी। औरत में और बालाजी का एक रूप होता है। अच्छा। जैसे बालाजी से अगर अपन को कोई काम करवाना हो हनुमान जी महाराज से, तो उनके लिए उनके वहां पर जाकर के बैठ के सुंदरकांड का पाठ करो, हनुमान चालीसा का जाप करो, उनको उनकी शक्तियां याद दिलाओ। हे बालाजी महाराज, तुम ऐसे वीर थे, ऐसे योद्धा थे, तुमने लक्ष्मण जी के जब शक्ति लगी तो एकदम अंगूठी की एक जरा सी बूटी के खातिर पूरो पहाड़ ले आया। हे बालाजी महाराज, तुमने सीता जी का पता लगाने के चक्कर में लंका में ट्रांसफर फिट कर दिया। लंका में ट्रांसमीटर? लाइट बटे तो वही तो फिटिंग कर रहा है। तो मैं कोई यहाँ दुर्गा चालीसो पढ़ूं? नहीं, दुर्गा चालीसो मत पढ़। तो? अना की शक्ति याद दिला कि तुम हो क्या चीज। मेरी झांसी की रानियों, अच्छा। महारानियों, अच्छा। पटरानियों, नौकरानियों, वाह वाह। मैं भी तो थारा सारो लगा रही हूँ ना। नौकर थे। हाँ, मैं तो छाई। मैं कोन्या। मैं तो छाई नौकर। अब क्यों बेइज्जती करा रही, तो राम राम कर लियो। एक बात बताऊं तन्ने? हाँ। बुरो मत मान जो। काई? नहीं मानेगी? ना। दिल किसका बड़ा होता है, औरत का या मर्द का? औरत का। कैसे? सब चीज में, सारी चीज, कोई भी टेंशन, कोई भी गम, हर चीज संभाल लेती है तुम्हारे दिल में सिर्फ तीन जगह हो सकती है, वैसे तो दो ही होती है। हाँ। एक तो बच्चे के लिए और एक पति के लिए। हाँ। बाकी तुम्हारे दिल में ज्यादा जगह नहीं है। अच्छा। और हम मर्दों का दिल देखो कितना बड़ा है। कतरो? भाईला की लुगाई, ऊंको दिल में राखां। भाई की साली, ऊंको दिल में राखां। माई को, बाप को, लुगाई को, और तो और बावली तने ध्यान कोनी, साली, सालाइली, और भाईला की वो सेकंड, वो सबको दिल में राखां। म्हां सूं बड़ो दिल कुण को हो सके छे? नहीं, बहुत बड़ो दिल छे। कहनी पड़ेगी। फाट न जाइयो। काई ना फाटे। थाको दिल। चिंता मत करे। म्हां को दिल जो छे, हाँ। प्लास्टिक को नहीं है ना, उसका नहीं है। तो काई को छे? किसका दिल, दिल किसका बना होता है? काई को? हमारो दिल, हमारो दिल है पुलकणा को, जत्तो पाणी भरे, जत्तो ही जंप लेगो, टेंशन ही मत ले तू। एक नोक की जरूरत छे, फूट जाएगो। वाह, कोई बात कोनी। अब देखा, अब बोलेगी, बिल्कुल। अरे बोल तो दी। हाँ, या नहीं, जोर से बुलाए, हाँ, या। अगर अब नहीं बोली ना, थासूं बोलूं भी कोन्या। राम राम जी। अब का तो पाड़ी बारे, बारे पाड़ी है। बारे कोनी, राम को नाम गाड़ी छे। चलो कोई बात नहीं, राम श्याम हो गई आपकी। हाँ, आप बोलो। एक डांस और कर दे। कुण है? तू कर दे। मैं करूँ? तन्ने आवै छे डांस करूँ? मन्ने सब आवे। मेरी इच्छा हो रही है कि मैं पहले नेपालन को नचाऊं। हाँ, नेपालन को नचाओ। अरे नेपाली। नेपाली नहीं, नेपालन। वो कोई छोरो है कि लुगाई है वा? छोरो हो कि छोरी, है तो नेपाली। ऐसे मत बोलो, काठमांडू स्टार है वो। अरे तो कोई दिक्कत कोनी, स्टार दिखा जदी तो जाणांगा। अच्छा। हाँ, अरे। ईसूं केवे लुगायां की एकता, एक दूसरी ने देखकर सुहावो कोनी। अर म्हां मोट्यार, चाहे ओसवाल साबण सूं ही नहावो, लेकिन आप एक दूसरे की खुशबू सूंघ करां यार, काई जोरदार खुशबू आ रही है तो। अब मर्दां की बात होया करे।